कांई रे वीरां, छोटे से एक देव की खातर हिया कीकर बिजोग घालणो चालू करियोड़ो है। हाँ, हाँ। खेंचाताण कीकर करी रे? हाँ। बाग की मूली बाग में रेवे जणा सोवणी लागे कि एक तो मंगरा पर रेवे जणा सोवणी लागे। मने एक ही बात को जवाब दे दीजो, पूरो परिवार खड़ो है। बाग की मूली बाग के मां रेवे जणा सोवे के एक तो मंगरा माथे एकली खड़ी रेवे जणा सोवे? आपका ठिकाणा में रेवे जणा सोवे। हाँ? आपका ठिकाणा में रेवे जणा सोवे। ठिकाणा कीका? आपका में। आपका कीका? आपका घर में। आपका बाग में। हाँ, तो आपके परिवार माथे रेवता सातर परिवार में राखो, घर घोड़े और ठिकाणा माथे मत पुगाओ। मेणा देवेला, ऊबा ओळबा घालेला, ऊबा ओळबा घालेला। हाँ, हाँ। ऊबा ओळबा घालेला और ऊबा ओळबा रे मां फायदो नी है। गऊ रे शरीर माथे आर बोलणो चालू हुयोड़ो बाळक। अरे गऊ के शरीर पर बोले कांई? अरे बोले, बुआ जी के। हैं? हाँ, लुगाई के बोले महाराज। ई वंश और परिवार के मांय कांटे बरगी टक्कर हुयोड़ी के मांगे परिवार में बेन में आर, भाइयां को परिवार है, भाइयां रे परिवार में आर बोल जावे, आर बोल जावे तो मैं बांको वंश और परिवार है जो परिवार के माथे पाणी पाऊं। आ बात चाले कांई? हाँ। सत्य है? सत्य है महाराज। सत्य है? हाँ। चार भुजा नाथ की, जय हो। गुरु भगवान की, जय हो। शंकर भगवान की, जय हो। जाड़ी जवाला की, जय हो। धर्म की जय हो। चार भुजा नाथ की जय हो। सनातन धर्म की जय हो। धरती माता की जय हो। वंश और परिवार माथे लेवणो चाहो हो कि शरीर माथे राखणो चाहो? परिवार के माथे दे दो, आज मेरा हाथ जोड़। हाँ। परिवार पर महाराज। हाँ, परिवार पर राखणो चाहे कांई? हाँ, परिवार पर राखणो चाहे। परिवार पर रेसी तो। ओ बाळक कांई लागे रे? मैं? हाँ। भाई हूँ मैं तो। भाई है। ओ बाळक भतीजो है कांई रे? हाँ, भतीजो। हाँ? ए वीरां, भतीजा है कांई? हाँ। हाँ? जको पितर स्थान माथे बोलणो चावे जकेरो। हाँ? हाँ। अरे पितर मुख जबानी बोले। मैं भाई हूँ। तीन जीवां ने, दो तो बाळकां ने, एक गऊ ने सपना रूपी दिष्टांग आर दियो, जठे कोनी मान्यो कांई रे? दिख्यो को तने? महाराज के सपना में दिख्यो को तने वो पितर? हाँ? दिख्यो कांई? हाँ। दो बाळकां ने और एक गऊ रे शरीर माथे। बोलो, कांई चाहो अब, किरे शरीर माथे लेवणो चाहो? हाँ? सेवा कर लेवो। हैं? सेवा होते हुए तो ये हाथ घालीजे नी, हाथ घालणा रे मां फायदो नी है। काले मारी जाड़ी है जिकी जाड़ी ले जावे लोला। नहीं, सेवा कर ले। हाँ, देख, और तो पितर वे चाहे झुंझार वे चाहे भूम्यो वे, पहल पोत अग्नि प्रवेश है और अग्नि स्नान है। अग्नि स्नान है और अग्नि स्नान जिको पास कर ली और ये अगन देव, अगन देव धूप कर आगे निकल गो। हूँ, बोई शख्सियत है। धर्म और कर्म पर रहे तो ओ बाळक, ओ बाळक, ही बाळक रे मजूर हुए तो ई बाळक के मुंडे बोलो भाई। सपना दोषी और ई बाळक रे शरीर पर सपना दोषी ओ बाळक। देख लो, मंजूर होती के मुंडे बोले। हाँ, महाराज। ये तो मुंडे बोलो और कोनी बोलो कोई कोई। हाँ, थारे ही जुबान खुलाणी कई जकर है। तू देखे कि तंत्र मंत्र भेद बिदाली विद्या कोनी है। मैं तो कह रहा हूँ। आ एक चिमटी भभूति को आधार और खड़ा को आधार है। चावे जके परिवार में शरीर पकड़ा सके। चावे ना जके पर पकड़े। पूरो परिवार ऊबो है थारो। मेरे बुला दो। पहलो धर्म तो मध और माटी री किरिया। कोनी लगा हाथ? मध और माटी री किरिया। कोनी लगा महाराज? पाणी परिंडे दूर रेवणी चाहिए। दूसरो धर्म बेन हूँ बेन और बेटी हूँ बेटी, माँ हूँ माँ राखणी पड़ेली। तीसरो धर्म गायां और भायां की रक्षा। चौथो धर्म के कोई दगो बेरवाड़ो नी करेलो। दगो बेरवाड़ो में तो कोनी करो महाराज कोई से। जोत माथे आयोड़ो, जोत माथे आयोड़ो। बैरी भी सेण होणो चाहिए और दुश्मन भी सेण होणो चाहिए। आगे भी अगरबत्तियां धूप करी करे? मतलब करी महाराज। हैं? करी। करी कई? हाँ। हैं? करी महाराज। पूजा रा नेम और धर्म ही बतायो कई रे। सनातन धर्म की। बतायो, पूजा करी, बताई कोनी। नियम धर्म को बताया हम लोगों ने। टाइम दियो, भी टाइम का ऊपर भी करियो, मतलब अगरबत्ती चालू राखियो। और नियम कायम। आ शरीर माथे आज चाले है कि पहली चालती? दो दिन आज लगी। आज ही चाले महाराज। आज चाले कई? मने 52 रूप 64 जोगण्या रूप तेरो। मारे अखाड़े पर, जय हो। मारे अखाड़े पर 52 भेरू 64 जोगण्या रो पेरो। आकाश उठ जावे तो डोर लगा देवां, पताल में बड़ जावे बोलो करणी माता तो कुदाल लगा देवां। लेकिन धर्म और कर्म पर पक्को रहणो। पक्को रह जैसे महाराज। रहणो पड़ेलो। हैं? हाँ। मूल सिंह नाम को, मूल सिंह नाम को कुण रे भाई? धर्म की। जय हो। ओ झुंजार बैठोड़ो मूल सिंह नाम धर्म की। जय हो। मन में आई भावना है कि कठई कोना वे, छोटो सी अखाड़ो और जोगी रूपनाथ के नाम की धुनी है। नचावा रे उबे खेड़े। थाके मन में ही आओ कोनी? मन में तीसरा बार। नहीं, नहीं, मन में आस्था आई कई के सगळे फिर लिया, लेकिन आपणे परिवार को जीव और ठिकाणा में क्यों जावे? हाँ, सगळे फिर लियो। हाँ, सगळे फिर लियो कई? हाँ, सगळे फिर लियो। हाँ, और 9 ही दिना की भभूति रो आधार दूं, 9 ही दिना के माय जा थारो शरीर पर पूरो आर बोल जावे। जा माँ करणी और 64 जोगण्या कर जाए। और इन्हीं माथे एक मारे नाम की अगरबत्ती। करणी माता के नाम। एक अगरबत्ती मारी नाम की परिणी माथे एक कण छोड़ अगरबत्ती करनी चालू कर दी जाए। जा 9 दिना रे माय प्रवेश कर और परिवार ने पूरो इतिहास और भवन बता दे। इतिहास और भवन बता दे। जा जल की जोगण्या के जय मन। बोल करणी माता की। अब आ तो देख लीजिए, थाको यहाँ ही दूजे के। तन के केवला के, वो तो यहाँ ही दूजे। सच्ची धर्म और सच्चो कर्म खेलावाला। और जा अखाड़ो साथ के माय मारे नाम को दूला। रजपूती, रजपूती, रजपूती आसन नी ले जाऊंला। रजपूती आसन नी ले जाऊंला। जा साथ के माय आऊंला। बोलो करणी माता। पीठ बचाऊंला साथ के माय। करणी माता जी भी आवला, माता जी महाराज भी। एक फेरी हमारी बड़ी झाड़ी। एक फेरी हमारी बड़ी झाड़ी, बड़ी झाड़ी, बड़ी झाड़ी, बड़ी झाड़ी देवनी है। कितने देनी? आज की नम आवे मुंडा के, नम के दिन एक फेरी, एक फेरी नम के दिन देवनी है। नम के दिन एक फेरी दे दीजे और जा दुरा पेड़ थारो फैसलो जो फैसलो मिल जावेलो। एक गौ शरीर और साहित्य ओड़ो थारे वंश और परिवार को। नहीं, कोई है तो खत्म तो है कोई। खत्म हो है। हाँ, तो ये बताओ महाराज, तो कोई। मैंने बोला, रंग आते महाराज, तो रहते। वंश और परिवार की गऊ और साक्षात साक्षात ओडावणी साथ के मां देव है, देवणी चालू करियोड़ी है। गौ शरीर माथे भी घर के मां, गौ शरीर माथे संकट रेवणो चालू हुयो है। हाँ। हैं? ये तो महाराज वही देखो चालू हो रहा है। आ तीन चिमटी भभूति और तीन इकार, तीन छांट है। जा हमारे नाम को तीन छांट और तीन इकार लगा दीजिए। जा जाति बक ले जावा, जाति बक बक्सन कर जावा और जा सिंगड़ा री हाथनू पताल में बैठा जावा। जा माँ करणी के जाए, माँ करणी के जाए। स्त्री धर्म को पालन, साधना रो पालन, पालन राखणो पड़ेलो। शरीर माथे छावणी है जिकी छावणी हुई, छावणी हुई, दूर, दूर रह जाए। जा, अंश और वंश के मांय पुजार छोड़ूंला। अंश और वंश के मांय पुजार छोड़ूंला। अंश और वंश के मांय पुजार छोड़ूंला और जा खोड़ में लेर बैठूंला। बोलो करणी माता की। करणी माता को स्थान भी बनाओ। चार घरां रो परिवार है। हाँ महाराज। चार घरां रो परिवार है। हाँ। और चारों घर दुखी है। दुखी है सब। चारों घर दुखी है, कोई तो खणाका कठे डालतो फिरे है, हाँ। कोई कठे डालतो फिरे है, तो एक ही जोत माथे और एक ही अखाड़े माथे साथ के मांय बैठ जाऊं और चार नारियल, चार नारियल जोगी रूपनाथ के धूणे पर पूगता, चारों गुवाड़ियां का नारियल पूगता। हाँ? मना करे बे के अपन करोगे? मना कर दिया बे। तड़के ने आव जावेली के पाबूजी रो शरीर आयो, हाँ। पाबूजी रो शरीर आयो और म्हांके घर के मांय बेदो घाल गयो। आव जावेली, म्हारे तो बे भी सरीका है। थांके चाहे 1000 ही पांवडा अंतरा हुला, 1000 ही पांवडा अंतरा हुला, लेकिन म्हारे खुद मना कर दिया कि आप म्हारी जोत के ऊपर सारा बराबर है। जो कहते था कराओ, मैं कराऊं ऐसे। म्हारी जोत के ऊपर सारा बराबर है। हाँ? मैं मना कर दिया, अगला कि थाको तो इलाज देख रहा हूँ, मैं आपको कराऊंगा। और नौ चिमटी और नौ धर्म में जा, नौ धर्म पालन कर लीजे, जा, थारो फैसलो तो फैसलो दे दूंला। मेरो तो कर ले। और थारो रस्तो तो रस्तो कर दूंला। ओई परिवार है कहीं है। हाँ, मम्मी है मेरी। ओई परिवार है। और ये परिवार को पितर है। खूब धर्म की सेवा है। खूब धर्म की सेवा है। और पितर तो बैठो ही होगे। हाँ। खूब धर्म की सेवा है। किताक दिनां चाले ये शरणे? 6-7 साल हो गया। हैं? 6-7 साल। एक तांती सात खणा की तांती है। तांती जोगी रूपनाथ के नाम की तांती है। वा तांती शरीर माथे देवणी है। सात चिमटी भभूति को आधार गऊ रे शरीर माथे, गऊ रे शरीर माथे देवणो है। जा सात चिमटी भभूति रे मांय शाखा और धर्म की, शाखा और धर्म की जड़, शाखा और धर्म की जड़ मिल जावे, शाखा और धर्म की जड़ मिल जावे, जा मां करणी कह जावे। जय हो। अरे भाई, कुआ खुदावण का खणे रे।